बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाजरीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। पुलिस लाइंस पेशावर में रेस्क्यू ऑपरेशन मुकम्मल कर लिया गया है और सुबह भर में सिक्योरिटी के सख्त तरीन इंतज़ामात किए गए हैं, जबकि सानिया पेशावर के हवाले से ये शुबा ज़ाहिर किया जा रहा है कि धमाके में एक से ज़ायद हमला आवर मुलविस हो सकते हैं, क्योंकि जाए वक़ुआ से 3 सर मिले हैं। पुलिस लाइंस के अंदर से सहूलतकारी का भी इम्कान मौजूद है कि पुलिस में भी बाज़ काली भेड़ें शामिल हो सकती हैं, जिन्होंने बतौर सहूलतकार उन खुदकुश हमला आवरों को अंदर आने दिया। इस पर भी तहकीकात शुरू हो चुकी हैं, जबकि साने के मुतासरीन में 10 अजला के रिहायशी शामिल थे। खैबर पख्तूनख्वा में सिक्योरिटी के सख्त इंतजामात किए गए हैं। CPO में मेहमानों के दाखिले पर भी पाबंदी आयद की गई है, जबकि सिविल सेक्रेटरीट में दाखिले के लिए भी नए SOPs जारी किए गए हैं। नाज़रीन कराम, सानिया पेशावर के हवाले से जो नई अपडेट्स इस वक्त सामने आई हैं और किस तरह से ये तहकीक आगे बढ़ाते हुए ये बताया जा रहा है कि इस वक्त जो हमला आवर थे वो पहले से ही पुलिस लाइंस के अंदर रिहाइशगाह में मौजूद थे और किस तरीके से वो धमाका खेज़ मवाद अंदर लेकर गए और किस तरीके से इतना वसी पैमाने पर यह धमाका किया गया। इस हवाले से जो तफसीलात हैं, जो ताज़ा तरीन तफसीलात आई हैं, उस हवाले से हम आज की वीडियो में बात करेंगे। नाज़रीन कराम, पुलिस लाइंस पेशावर में रेस्क्यू ऑपरेशन मुकम्मल कर लिया गया है और सुबह भर में सिक्योरिटी के सख्त तरीन इंतजामात किए गए हैं। CPO में मेहमानों के दाखिले पर पाबंदी आयद है। सिविल सेक्रेटरीट में दाखिले के लिए भी नए SOPs जारी किए गए हैं, जबकि महकमा सेहत के दफातर में अजनबियों के दाखिले पर पाबंदी और गैर सरकारी गाड़ियों के दाखिले की भी ममानियत है। खुदकुश धमाके में एक से ज़ायद हमला आवरों के मौजूद होने का इम्कान ज़ाहिर किया जा रहा है, क्योंकि जाए वक़ुआ से 3 सर मिले हैं। इस पहलू पर भी तहकीकात की जा रही है कि सहूलतकार पुलिस के अंदर तो नहीं मौजूद, और ये कि हमला आवर रिहायशी क्वार्टर में रहे या बाहर से आए। जबकि कलअदम तहरीक तालिबान पाकिस्तान की जानिब से वाक़े से लाइल्मी का इजहार किए जाने के बाद दीगर शिद्दत पसंद तंजीमों के हवाले से भी इन्वेस्टिगेशन की जा रही है। दहशत गर्दी के इस वाक़े में पेशावर समेत 10 से ज़ायद अजला के रिहायशी मुतासर हुए हैं। पुलिस लाइंस की मस्जिद में रेस्क्यू ऑपरेशन तो मुकम्मल हो चुका है। खुदकुश धमाके के नतीजे में शहदा की तादाद 100 से तजावुज़ कर गई है, जबकि 212 अफराद ज़ख्मी हैं, जिन्हें LRH समेत मुख्तलिफ हस्पतालों में तिब्बी इमदाद फराहम की जा रही है। गुज़श्ता रात 12 बजे से शाम तक मज़ीद 17 शहदा के जसद खाकी और एक ज़ख्मी को मलबे से निकाला गया है। लेडी रीडिंग हस्पताल के तर्जमान मोहम्मद आसिम के मुताबिक हस्पताल में अब तक 100 से ज़ायद लाशें लाई गई हैं, जबकि 55 ज़ख्मी ताहाल ज़ेरे इलाज हैं। शोधा में DSP अरब नवाज, 5 सब इंस्पेक्टर्स, मस्जिद के पेश इमाम और मुल्हिका पुलिस क्वार्टर की रिहायशी खातून भी शामिल हैं। 27 शहदा की नमाज जनाजा गुज़श्ता दिन अदा की गई है। नमाज जनाजा में कोर कमांडर पेशावर, IG पुलिस और कमांडेंट FC ने शिरकत की। पुलिस के दस्ते ने शहदा को सलामी भी पेश की। नाज़रीन कराम, धमाके के बाद पेशावर समेत सूबे की फ़िज़ा सोगवार रही। निगरान वज़ीर आला मोहम्मद अहमद ख़ान की जानिब से शहदा की याद में सूबे भर में एक रोज़ा सोग मनाया गया। सूबे भर में सरकारी सतह पर कौमी परचम सरनगू रहे। पेशावर के मुख्तलिफ मकामात पर शहदा के बुलंद दर्जात के लिए खुसूसी दुआया तकरीबात और मसाजिद में नमाज की अदायगी के बाद दुआएं की गईं और हुकूमत से मसाजिद की सिक्योरिटी सख्त करने का भी मुतालबा किया गया। पेशावर पुलिस लाइंस के अंदर खुदकुश धमाके के बाद सेंट्रल पुलिस ऑफिसर में मेहमानों और विजिटर्स पर भी पाबंदी आयद की गई है। एडिशनल इंस्पेक्टर जनरल ऑफ पुलिस हेडक्वार्टर खैबर पख्तूनख्वा की जानिब से जारी एलामिये के मुताबिक असिस्टेंट इंस्पेक्टर जनरल ऑफ पुलिस खैबर पख्तूनख्वा से कम रैंक के ऑफिसर के पास मेहमान विजिटर के आने पर पाबंदी आयद की गई है। खिलाफ वर्जी पर मुतलका ऑफिसर के खिलाफ महकमाना कार्रवाई अमल में लाई जाएगी।
اس ضمن میں ڈی ایس پی ایڈمن اور سیکیورٹی کو آرڈر پر عمل درآمد کرنے اور گیٹ سٹاف سیکیورٹی گارڈز کو ہائی الرٹ رہنے کے احکامات بھی جاری کیے گئے ہیں۔ اسی طرح صوبائی محکمہ انتظامیہ نے سول سیکریٹریٹ پشاور میں داخلے کے لیے نئے ایس او پیز پر مشتمل ایک اعلامیہ جاری کیا ہے، جس کے مطابق سیکریٹریٹ میں داخل ہونے والی تمام گاڑیوں کے انجن اور گاڑی کے نیچے حصے کی مکمل چیکنگ کی جائے گی، جبکہ سول سیکریٹریٹ کے اندر چیف سیکریٹری کے دفاتر کے سامنے ان کی پروٹوکول گاڑیوں کے علاوہ کسی بھی گاڑی کو کھڑا کرنے کی اجازت نہیں ہوگی۔ سیکریٹریٹ میں آنے والے تمام وزیٹرز کی مکمل تلاشی کے دوران ان کا ڈیٹا بھی محفوظ کیا جائے گا۔ اعلامیہ کے مطابق سول سیکریٹریٹ کے تمام داخلی راستوں پر واک تھرو گیٹس فوری طور پر نصب کرنے کی بھی ہدایت کی گئی ہے، جبکہ محکمہ صحت کے دفاتر میں بھی غیر سرکاری گاڑیوں اور اجنبیوں کے داخلے پر پابندی لگا دی گئی ہے۔ ڈائریکٹر ہیلتھ سروسز کی جانب سے جاری اعلامیے کے مطابق پشاور پولیس لائنز بم دھماکے کے بعد سیکیورٹی کی صورتحال نازک ہے، اس لیے محکمہ صحت کے دفاتر میں غیر سرکاری گاڑیوں اور اجنبیوں کے داخلے پر پابندی ہے۔ پشاور پولیس لائنز میں خودکش حملے کے متاثرین میں پشاور سمیت 10 سے زائد اضلاع کے رہائشی شامل تھے۔ تفصیلات کے مطابق دھماکے میں پشاور کے زخمی اور جاں بحق ہونے والے اہلکاروں اور ملازمین کا تعلق ناصر باغ، سیٹھی ٹاؤن اور بڈھ بیر سے بتایا گیا ہے، جبکہ اس واقعہ میں پشاور کے علاوہ اپر چترال، بنو، لکی مروت، چار سدہ، مردان، مالاکنڈ، بٹگرام، سوابی اور کوہاٹ سے تعلق رکھنے والے پولیس اہلکار اور ملازمین بھی جاں بحق اور زخمیوں میں شامل ہیں۔ ذرائع کے بقول چار سدہ کے 10 پولیس اہلکار بھی اس میں شہید ہوئے ہیں۔ ناظرین کرام، پشاور خودکش حملے میں ایک جانب پولیس کو بڑا جانی نقصان اٹھانا پڑا ہے تو دوسری جانب حکومتی نمائندگی کے لیے نگران کابینہ میں سے ایک بھی وزیر سامنے نہیں آیا۔ کابینہ کے 15 ارکان نے واقعے پر چپ سادھ رکھی ہے۔ واضح رہے کہ صوبے بھر میں 10 روز سے نگران حکومت موجود ہے، تاہم اس بڑے سانے کے موقع پر حکومتی مشینری کسی حد تک متحرک اور فعال ہے، اس واقعے سے اس کی کلی کھلی ہے۔ دوسری جانب اس سانے کی تحقیقات شروع کی گئی ہیں۔ واقعے سے کالعدم ٹی ٹی پی کی جانب سے لا علمی کا اظہار کیے جانے کے بعد تحقیقات میں دیگر شدت پسند تنظیموں کو بھی شامل کر لیا گیا ہے۔ اسپیشل برانچ کے ذرائع کا کہنا ہے کہ حملے میں 1 سے زیادہ خودکش بمبار ہو سکتے ہیں، کیونکہ جائے وقوع سے 3 سر ملے ہیں، جبکہ اس پہلو سے بھی فوکس کیا جا رہا ہے کہ دہشت گردوں کا سہولت کار پولیس میں تو موجود نہیں ہے، اور یہ کہ دہشت گردوں کو پولیس لائنز میں رہائش دی گئی یا وہ باہر سے آئے، اگر باہر سے آئے تو کس راستے سے آئے۔ گزشتہ روز وفاقی وزیر دفاع خواجہ آصف نے دعویٰ کیا تھا کہ خودکش بمبار رہائشی کوارٹرز میں رہ رہے تھے، اور اس حوالے سے تحقیقات جاری ہیں۔ پولیس ذرائع کا کہنا ہے کہ ہر زاویے سے تحقیقات کی جا رہی ہیں۔ اس حوالے سے 2 علیحدہ ٹیمیں بھی تشکیل دے دی گئی ہیں جو اس بات کی تحقیقات کریں گی کہ انتہائی محفوظ علاقے پولیس لائنز میں بمبار کی رسائی کس طرح سے ہوئی۔ رانا ثناء اللہ نے کہا ہے کہ 97 پولیس اہلکاروں اور 3 شہریوں کی اس میں جانیں گئی ہیں، جبکہ حملے کے نتیجے میں 216 افراد زخمی ہوئے ہیں، جن میں سے 27 کی حالت تشویشناک بتائی جا رہی ہے۔ تو ناظرین کرام، آپ کی اس ویڈیو کے حوالے سے کیا رائے ہے؟ آپ اپنی رائے کا اظہار کامنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔